महागणपती स्तोत्र श्री गणेशाय नमः। नारदवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुकामात् सिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च षष्ठं विघ्नराजेन्द्रं दूर्धवर्हं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजानन द्वादशैतानि नामानि श्रीसन्ध्यापटे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिं करं प्रभो। विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रा मोक्षार्थी लभते गतिं। जपेत गणपति स्तोत्रं षड्विलमासे फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं च लभते नाथ संशयः। अष्टभ्रोपनेमेश्च इकित्वाया समर्पयेच्च तस्य विद्यावहे सर्वा गणेशस्य प्रसादता इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं महागणपति स्तोत्रं सम्पूर्णम्।